बेचाई भाई हमारी एको बहनी ना भल कुछो ना बेचाई ना चॉकलेट बेचाई ना है सम पपड़ी कहला इहो बेचाई ना कुरकुरे बेचाई हम ही खाली का एगो फाड़ के मना तो लला चते कि ना बहनी हो जाई तब खाई का ए भौजी हां तनी देबू का लेम बोली अरे होय कुल चॉकलेट मिठाई नाम धरी ई का कहला ए हो भौजी देबू ई कौन भाता भैया नहीं खन का ए भौजी अरे भैया नहीं खन तो हम चलाते दुकान बोली का लेबे के बा भौजी का जी ए बिछौनो धैले बड़ू सुतबो करेलू का हो जो सामान लेबे भाई हो पर नजर गाली बिछौना पे मत हम नजर गाली अरे ना कब माने लेट से ठोजी तो हम सुत जीती हां तो आ जाई हां आ जाई तू से तलू कि भैया अरे कोई सुतेला दवा यही में दवा सुतले सनु काम बा सुती जाई का तू तो टेंशन तनी एगो अलगे थी हुई देखा ढेर मत बोला कैसे बा होई कैसे लेबा माने काटना के बा एगो 5 रुपया के बाद तारे के चला 4.5 रुपया के दे 5 रुपए के बा हां आ होई सब उठा देखा मत जौन लेबे के बाद अरे जौन बोला जवन हमरा पसंद होई उहे नु लेब सब के उठा ऐसे देखत रहबा तब लेबा तो का हो गई माने जौन पसंद पड़ी तब नु बताई लेब के हे में के चाहिए हे में के चाहिए हे में के चाहिए हम कहा के दे देम हमारा के हे में के चाहिए हां तो वही में के दे देम और बोली बड़ा तू बड़ा सुंदर लगत है देखी ज्यादा बोली मत तो उल्टा पड़ का माने उल्ट लो अतनो बोले के हक नहीं थे भौजी कहत है नु तो भौजी भारत ने नहीं भाई के भौजी कहीं के तो सुते देवर भर में हम निभाव करी तहरा ले पूछ देरी कि माने लेवा बिछौना धइले बड़ू पूछ देरी कि के सुतेला तो माने कोनो दिक्कत अच्छा ना चली तनी लेट से ठो जाला हमरो आवे में बाहर से तो माने हम आई ना तो माने लेट से ठो जाला रहबू तब ना हम सुत जाई हां बड़ा है बड़ा चिकन लागत है अच्छा अदब तो खर लगत है का रंग में गही में नहा के का ना हां अगर कौन से फूल लगैलू है बागवा स्वीट लागत है ए भौजी का जी दे तो हमरे कहई है दुगो अरे ससुरा रे लो हई ना खोई ले के बाहर टेबल तारा करो हम देखत नहीं है जाले तो हो जा एने के चौकड़िया तकलीफ रे देखी की भाई मत अरे तो तार है जावल जरूरी रहे हो मेरे दुकान हो तो ना ली हां हमारा मटक बतिया करू हमार दुकान हो के गह के देबे नहीं करम सामान हम काहे के धाले बेचे ही खातिर नु अरे लगा सामान लो है लेके जा ससुरा पर कहां ले ले तेनु लो